अरे टूरा छेतरी, उठना हे त उठ, नहीं त फेर सोंटिया फेर। आ दई, कइसे करथस ओ डोकरी दई, मार डरबे का वो? गड़ौना नहीं तो कतेक टाइम ले सुतबे, हैं? तोला काल के चेताय रहे हंव ना, पितर के नेवता तोर दीदी भांटो ला दे के आ जा अइसे कहिके, हैं? त तैं सुताई करत हस एती। भांटो, ए भांटो, घर म हवस गा? अरे हवंव रे। त कती हस गा लंडा, दिखतेच नइ हस। अरे मोर सारा, पाछू कती ला तो देख रे लहुट के। भांटो त एती हवस गा, अब मैं ओती ल देखत हंव कोठा कोती ला। अरे टूरा, छोड़ साले रोटी ला। काबर गा, का होगे? साला अभी पितर ल जेवाय नइ हन, तैं रोटी खाबे रे। भूख लागत हे, उकस के त नइ खाहूं। कतका जुहर होगे तुमन ला, अभी ले जेवाय नइ हे। साला तोही बस ला भूख लागत हे, हमन ला नइ लागत होही। तइसे करत हवस, चल राख ओती रोटी ला, पाछू खाबे। मोर निपोर नइ राखंव, मैं अभीच्चे खाहूं। कइसे गड़पेल मुड़पेल टूरा हस रे, हैं? राख कहत हंव ना। नइ राखंव, मैं खाहूं। अब मजा आइस बेटा, हैं? अउ खाबे बिना पितर जेवाय रोटी ला? हव, खाहूं, खाहूं, मैं खाबेच करहूं। ए साले कइसे घेक्खर हे रे? देखत हस ए गड़ौना ला, मार बेरा ह चढ़ गे, अउ ए एती फुसर्रा मार के सुते हवय, जबकि कहे रहेंव, तोर दीदी भांटो घर चल देबे रे, पितर के नेवता देहे ला कहिके। अरे टूरा छेतरी, अरे उठ न रे। ए गड़ौना ह अइसे म नइ मानय, राह ले ले, बहरी के मुठिया च मुठिया सोंटंव एला। अरे टूरा छेतरी, उठना हे त उठ, नहीं त फेर सोंटिया फेर। आ दई, कइसे करथस ओ डोकरी दई, मार डरबे का वो? गड़ौना नहीं तो कतेक टाइम ले सुतबे, हैं? तोला काल के चेताय रहे हंव ना, पितर के नेवता तोर दीदी भांटो ला दे के आ जा अइसे कहिके, हैं? त तैं सुताई करत हस एती। ए दाई, भुला गे रहेंव वो, नींद के मारे सुत पारेंव। गड़ौना नहीं तो। चल जा तोर दीदी भांटो ला नेवता दे के आबे पितर के। अरे जाहूं ओ मोर दाई, तैं काबर हड़बड़ावत हस ओ? अबे छेतरी, अरे भोभला, आज तैं हमर घर बिहने बिहने ले कइसे आएस भाई? सब बने बने हवय रे? अरे हाँ होन बे, सब बने बने हवय। तैं एतेक बिहने ले कइसे आएस रे? अरे साले सुतनींदहा, 12 बज गे रे, बने देख घड़ी ला। अब एती बिहने बिहने आगेच करत हस। ये सइत्तो म 12 बज गे भाई। का हे रे, मैं ना अभी सुत के उठे हंव, ते पाय के मैं बिहना होही कहत रहेंव। चुप बे, 12 बजत हे अभी। ना डोकरी दाई? अरे हाँ हो रे बेटा, ए देख ने गड़ौना अभी ले सुते रहिस हे, बहरी के मुठिया मुठिया सोंटे हंव त उठिस हे भाई। त अउ भाई भोभला, कुछु काम उम रहिस का रे? अरे हाँ होन बे, सरपंच घर पितर भात खाए जाना रहिस हवय, ओकर ददा ह मर के फेर पितर बन के आए हवय ना, त खुशी के मारे ओ दारू बांटत हवय, टोंटा कात ले पीतेन कहत हन ओही ला। ए ददा रे, दारू बांटत हे रे, चल चल चली। कहूँ नहीं जाना रे टूरा तोला। काबर वो, काबर नहीं जाहूँ, एक तो फ्री म दारू मिलत हे। गड़ौना नहीं तो, पहिली पितर के नेवता दे के आ ले ले तोर दीदी भांटो ला, तेकर ले कहूँ आबे जाबे। मोर निपोर नहीं जाय मैं हा, एक ठा गाड़ी ले दे केहेंव त ले नहीं आ, अउ अब तोर दीदी भांटो घर नेवता दे ल जा कहत हवच। ओ मार गधा का साइकिल लांटत लांटत जाहूँ, नहीं जांव मैं हा। ले बेटा, ए पइत के मान एक पइत जा रे, नेवत के आ जा रे तोर दीदी भांटो रे। एदर धान ला बेच लेबो ना, त तोर बर एक ठा गाड़ी लई दूहूं रे। नहीं जांव मैं हा। दारू ला छोड़ के मैं गांव जाहूं, उहू म फ्री के दारू ला? नो, नेवर, मैं कभी गांव जाने वाला नहीं हूँ। चल रे भाई भोभला, सरपंच घर के दारू ल पी के आबो। गड़ौना नहीं तो, कती जात हस? सोझ बाय लहुट नहीं त बहरी के मुठिया म ठठाहूं। कहूँ नहीं जात हंव डोकरी दाई, ये दे भोभला मन घर जात हंव, एमन पितर मनात हे ना, त वही प्रसाद उरसाद खा के आहूं। हाँ, हाँ, मैं सब ला जानत हंव रे बेर्रा होवा, मोला लड़हारे के कोशिश झिन कर। सरपंच घर जाके दारू ल पी के आहा, है ना, टोंटा कात ले उंडत उंडत। जूठा होवा। सोझ बाय जा, तोर दीदी ला नेवत के लाबे, तेकर बाद पितर उतर मनात रहिहा, अउ हमू मन मनाबो पितर। ले डोकरी दाई, भइगे मैं ह जावत हंव, तुमन अपन घर म बढ़िया पितर उतर ला मनाहा डोकरा के। तैं ह का जाबे रे भड़ुआ नहीं तो, राह ले ले, मैं ह जाहूं तोर घर अउ तोर ददा ल बताहूं के टूरा ह कतका दरुहा हे तेन ला, सरपंच घर जात रहिस हे दारू पिए ला, मरत हे अइसे कहिके। ए ददा, ए डोकरी ह त आतंकवादी ले जादा खतरनाक हे रे छेदरी। मैं जात हंव रे भाई, आज के बाद नहीं आंव तोर घर म, नहीं ते डोकरी ह मोला मारपीट खवा दिही। अब तैं कहाँ जाबे रे गड़ौना? सोझ बाय दुनों भाई जावा, तोर दीदी भांटो ला नेवत के लाहा पितर बा। ले हहो न वो, जात हन अब भइगे। चल रे टूरा। ले त ठीक हे वो डोकरी दाई, हमन जात हन, तैं बरा सोहारी बना के रखबे। अरे हहो रे, तुमन जावा। ले चल न बे छेदरी, साले काला देखत हस बोटोक बोटोक। चल न त रे साले। भांटो, ए भांटो, घर म हवस गा? अरे हवंव रे। त कती हस गा लंडा, दिखतेच नइ हस। अरे मोर सारा, पाछू कती ला तो देख रे लहुट के। भांटो त एती हवस गा, अब मैं ओती ल देखत हंव कोठा कोती ला। बा रे साला, का मैं गाय गरुवा अंव रे, त कोठा कोती रइहूं। तहूं ह ना भांटो, बड़ मजकिया हस गा। तेमा मजाक के का बात हे बे? पांव परत हंव भांटो। खुश रही मोर सारा, खुश रही रे। तौ रे छेदरी, कइसे आना होइस? पितर के नेवता दे आए हंव भांटो। त कब हे बे पितर? आजेच त आय गा पितर गा, ले चल जल्दी चल। अउ दीदी कहाँ हे गा? तोर दीदी ह तो करगा उरे खेत कोती गे हे रे। त ले चल लउहा बला भाई, जाबो हमन। अरे यार, हमन नइ जा सकन रे भाई, हमरो घर पितर आही काल, ओकरो व्यवस्था उवस्था करे ल लगही। त 1 घंटा बर चला न गा। नहीं यार, नइ जमय, हमन नइ जावन। ले त रे भाई, हमन जात हवन। त रेहे रहा ना यार तुमन, हमर घर के पितर ल मान लेहा काल। नइ बनय भाटो, हमर घर कति एकदम जरूरी काम हे, सरपंच घर जाना हे हमन ला, पितर मनात हूँ। न रे भोभला। हाँ भाई, जाबो, जाबो। ले त गा भाटो, हमन जात हन गा। ए ददा रे, ए का रोटी बनाए हो तोर, बाप पुरखा मन नइ बनाए हच, तइसे पूरा कच्चा कच्चा रोटी बनात हवच। मोला नइ बनाए आथे त तहीं बना डार रे भाई। मैं डोकरी हो घलेव ना, तेकर ले, नइ त तोला पूछतेंव नहीं, चोटियातेंव नहीं तोर असन ला। खुदे आघू ले रोटी पीठा बना के तैयार कर देतेंव। भइगे भाई, मोर मुंह मत खुलवा। मोला काबर मारत हच वही? तुंहर सास बहू के झगरा म मैं काय करे हंव रे भाई? काय करे हंव करत हच? अब एती देखत नइ हच, तोर डौकी के मुंह कइसे छुरिया कस चलत हे, मना उना करे नइ सकच। अउ काय करे हंव करत हच? जात हरव मैं ह गौटिया मन घर, बरा भात खा के आहूं। कस रे सारे डौकी, मोर दाई ल तैं काबर झगरा करथच रे? साले नहीं तो झगरा तैं करथच, अउ मार मैं खाथंव। तोर घुघुआ कस आँखी म नइ देखे हच गड़ौना नहीं तोन। एतेक सुघर रोटी बनात हंव, तेन ला कच्चा हवय कहत हे, कइसनहा अपन फुटहा आँखी म देखिस त। मरब साले हो मोला का करे ला। ए पइत ले दुनों झन झगड़ा होहा ना, त मैं गली कति घूमे रेंग दुहूं। नहीं त घूम फिर के उहू डोकरी मोइच ला मारथे दमादम। रोटी बन गे का अम्मा? अब तोरो आँखी फूट गे हे का रे? नइ दिखत हे। काय चाबे असन गोठियाथच ओ वही, एक कनिक म बने पूछत हंव रोटी बने धन नहीं अम्मा कहिके त आँखी कान ला फोड़ रथच। अरे साले देखत नइ हच, बनत हे तेन ह। लगत हे आज घर म माहौल ह गड़बड़ हे गा, फेर झगरा होइन हे का गा दाई मन? अरे हाँ हो रे। चल रे भाई, एमन झगरा होय त मैं खुदे निकाल के खा लंव रोटी ला। अरे टूरा, छोड़ साले रोटी ला। काबर गा, का होगे? साला अभी पितर ल जेवाए नइ आनो, तैं रोटी खाबे रे? भूख लागत हे, उकस के त नइ खाहूं। कतका जुआर होगे तुमन ला, अभी ले जेवाए नइ आ। साला तोही बस ला भूख लागत हे, हमन ला नइ लागत होही। तइसे करत हवच, चल राख ओती रोटी ला, पाछू खाबे। मोर निपोर नइ राखंव, मैं अभीच्चे खाहूं। कइसे गड़पेल मुड़पेल टूरा हच रे, हैं? राख कहत हंव ना। नइ राखंव, मैं खाहूं। अब मजा आइस बेटा, हैं? अउ खाबे बिना पितर जेवाए रोटी ला? हव, खाहूं, खाहूं मैं, मैं खाबेच करहूं। ए साले कइसे घेक्खर हे रे? अरे डौकी, देख तो ए टूरा ला। देख न रे साले। काय होगे गा? खाली कलल कलल करत रहिथा दिन रात, एक कनिक चैन नइ हे। अरे देख तो ए टूरा ला, पितर उतर जेवाए नइ हे, तभो ले रोटी ल धर के भागत हवय। त खाए ल धक ना, लइका हे, काही नइ होवय। जा रे बेटा, ओती ले खाबे जा। कस ओ, त महू ला तो कस के भूख लगत हे, महू खा लंव का एको ठा बरा? चुप गड़ौना, ओह लइका हे, तैं सियान हस, कइसे खाबे तैं ह? पितर जेवा लेबे त खाबे। मारी डरा रे साले हो, भूख म पूरा टेटका दे मोला आज। 12 हर बज गे, तभो ले तुंहर रोटी पीठा के तैयारी नइ होय। आन घर के पितर मन कोह कोह ले खा के अभी आराम करत होही, अउ हमर घर के मन गारी देत होही, कइसना लाला लाल डौकी हे रे इंकर घर, अइसे कहिके। आजकल देखत हंव ना गा, त तोरो मुंह अब्बड़ चलत हवय, हाँ। काय मोर मुंह अब्बड़ चलत हे रे, हैं? साला बिहन्ने कन बना डर रहिते, त अभी तक खा पी नइ डर रहितेन। खाए बर तो जियत हवा तुमन, अब बूता करे ला कहि दे त गांड़ मुंह टेड़वाथा जाई। वाह रे सारा डौकी, गुन हरामी हस तैं ह। तोर का बूता ला नइ करे हंव मैं ह? बिहनहा कन केहे हंव दार ला पीस डर गा, बरा बनाए बर केहे हंव, तेच ला नइ करे आज। ले भाई, वो ती गोठ ला जान दे, ले लउहा रोटी पीठा बना, पितर ला जेवाबो रे भाई। बस ये दईच घाना ल उतारहूं त बन जही, तैं ह जा तो तोरई के पत्ता टोर ले आ जेवाए बर। हव जी, हव, लात हंव, लात हंव। अम्मा, अउ रोटी मिल जाही का वो? कतेक खाबे रे गड़ौना? थोरक रुक अब, पितर ल जेवाए दे, तेकर बाद खाबे। एक ठी दे देना अम्मा, एक ठी हो, एक ठी, बस एक ठी। अब रुक कहत हंव ना, तोर बाबू तोरई पत्ता ला गे हे, अब जेवाही, बस तहां खाते खा हाजी। दे देना वो, एक ठा दे देना। मारेच खा के चेतबे का रे? भागे जगह ल कहत हंव ना।